अस्सलाम वालेकुम। त अॼु इंशा असांजो पहिरियों लेक्चर आहे कंप्यूटर जे बारे में। ठीकु आहे, असां हिन कंप्यूटर कोर्स में कंप्यूटर जो इंशा ताला सभु कुझु सिखंदासीं। कंप्यूटर जो हार्डवेयर छा आहे, कंप्यूटर जो सॉफ्टवेयर छा आहे, कंप्यूटर जो ऑपरेटिंग सिस्टम छा आहे। त असांजो लेक्चर नंबर 1 आहे त इंट्रोडक्शन टू कंप्यूटर एंड इट्स हार्डवेयर। कंप्यूटर छा आहे ऐं उनजा हार्डवेयर कहिड़ा आहिनि। असां हलूं था लेक्चर जी तरफ़। असां हिन लेक्चर में पढ़ंदासीं इनपुट प्रोसेस। इन खां पोइ असांजी ॿी वीडियोज़ ईंदियूं जंहिंमें कंप्यूटर हार्डवेयर हूंदो, असेंबली कंप्यूटर हूंदो, ऑपरेटिंग सिस्टम हूंदा, नंबर सिस्टम्स हूंदा, ऐं इन खां डिस्क ऑपरेशन हूंदो, फाइल सिस्टम हूंदो, HDD पार्टीशन हूंदो, बायोस हूंदो, एफ डिस्क हूंदो, वायरस एंटीवायरस ETC। मतिलबु इहे सभु इंशाल्लाह असां हर वीडियो इन जी। त हाणे असां पहिरियों था पढ़ूं इनपुट प्रोसेस, इनपुट। पहिरीं असां पढ़ंदासीं इनपुट। हाणे ॻाल्हि इहा आहे त चए थो व्हाट इज़ अ कंप्यूटर। कंप्यूटर छा आहे? कंप्यूटर छा आहे? कंप्यूटर इज़ एन इलेक्ट्रॉनिक डिवाइस दैट कैन एक्सेप्ट इनपुट डेटा एंड इंस्ट्रक्शन, प्रोसेस देम एंड गिव एन आउटपुट। माना चए थो त कंप्यूटर हिकु इलेक्ट्रिकल मशीन आहे। हुनखे इलेक्ट्रिकल मशीन इन करे चयो वेंदो आहे छाकाणि त उहो इलेक्ट्रिसिटी ते हलंदी आहे। ऐं चए थो त हुनखे असां का बि इंस्ट्रक्शन ॾींदासीं, उहो प्रोसेस कंदो ऐं आउटपुट ॾींदो। सपोज़ असां कीबोर्ड मां मिलायूं था त ए उहा डायरेक्टली CPU में वञी प्रोसेस थींदी, प्रोसेस थी करे पोइ स्क्रीन ते ईंदी। चए थो द कंप्यूटर कैन आल्सो स्टोर द डेटा, instruction and output if required. For example, a user can give input data 1 and 2 and an instruction add to the computer. माना चए थो त जे अगरि असीं हुन में 1 असां हुते लिखूं था 1 ऐं 2 ऐं इन ते असां परफॉर्मेंस करायूं था त इन खे एड कयो, प्लस कयो, त हू प्रोसेस कंदो। द कंप्यूटर प्रोसेस द डेटा एंड इंस्ट्रक्शन एंड द रिज़ल्ट इज़ 3 इज़ डिस्प्लेड इन द स्क्रीन। त चए थो त कंप्यूटर प्रोसेस कंदो 1 ऐं 3 खे। असां कहिड़ो टास्क उन में परफॉर्म कयो आहे? असां टास्क उन में परफॉर्म कयो आहे एडिशन जो। त उहो एड थी करे असांखे स्क्रीन ते 3 नंबर शो कंदो, माना 1 ऐं 2 थिया 3। ठीकु आहे। त पोइ चए थो द डेटा इंस्ट्रक्शन एंड द रिज़ल्ट मे बी स्टोर्ड इन देयर मेमोरी ऑफ द कंप्यूटिंग डिवाइस। जा असांजी जेकी बि डेटा हूंदी आहे उहा असांजी स्टोर थींदी आहे छा में? मेमोरी में। द इनपुट डिवाइसिस गिव्स द इनपुट डेटा इंस्ट्रक्शन। असां वटि जेके इनपुट डिवाइस आहिनि त असांजा उहे इनपुट डिवाइस जेको आहे माना कंप्यूटर खे इंस्ट्रक्शन ॾींदा आहिनि। इनपुट जीअं कीबोर्ड थियो, असां कीबोर्ड मां नालो वग़ैरह लिखंदा आहियूं त सपोज़ असां AB था लिखूं त उहो AB इनपुट आहे, स्क्रीन ते उहो लिखिजी ईंदो त उहो आउटपुट थी वियो। CPU सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट प्रोसेस देम। CPU सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट उहो असांजो हिनखे प्रोसेस कंदो। आउटपुट डिवाइसिस शोज़ द आउटपुट ABD द मेमोरी डिवाइसिस रैम हार्ड डिस्क इज़ यूज़ टू स्टोर देम। माना हुन में असां सपोज़ ABD असांखे हुन कीबोर्ड मां असां मिलायूं था त उहो असांजो शो थी वेंदो। उहो असांजो स्टोर छा में थींदो? या रैम में थींदो या हार्ड डिस्क में थींदो। रैम असांजी रैंडम एक्सेस मेमोरी आहे, हार्ड डिस्क असांजी सेकेंडरी मेमोरी आहे। हू रैम असांजी टेम्पररी आहे, हू सेकेंडरी आहे। उन खां पोइ चए थो त द एसेंशियल कंपोनेंट्स ऑफ टाइपिकल कंप्यूटर इंक्लूड फॉलोइंग। हाणे असांजे कंप्यूटर जा जेके पार्ट्स आहिनि, जेके असांखे माना हेल्प कंदा आहिनि कंप्यूटर खे इनपुट ॾियण मां, कहिड़ा कहिड़ा आहिनि? इनपुट डिवाइसिस चए थो त Input devices are those devices that give input data and instruction to the computer. चए पियो इनपुट डिवाइस उहे आहिनि जेके कंप्यूटर खे इंस्ट्रक्शन ॾींदियूं आहिनि, कंप्यूटर खे कमांड्स ॾींदियूं आहिनि। Some example of input device include keyboard, mouse, joystick, mic, webcam, scanner। मां चए थो कुझु एग्ज़ाम्पल असांजा आहिनि कीबोर्ड, माउस, जॉयस्टिक, माइक, वेबकैम, स्कैनर। हीअ असांजी कीबोर्ड जी पिक्चर आहे जेको असां वटि कीबोर्ड हूंदो आहे, हुन जे ज़रिए असां इनपुट ॾींदा आहियूं। कीबोर्ड बि इनपुट जे असांजे जेको आहे मदद कंदो आहे। हुन खां पोइ आहे कीबोर्ड चए थो त कीबोर्ड इज़ द मोस्ट कॉमन टाइप ऑफ इनपुट डिवाइस। हीअ असांजो टाइप आहे इनपुट डिवाइसिस जो, यूज़िंग विच अ यूज़र कैन गिव डेटा एंड इंस्ट्रक्शन to the computer. There are 4 types of keyboard depending on the type of connection used there। कीबोर्ड जा 4 टाइप आहिनि, पर उहो डिपेंड आहे यूज़र ते, माना कहिड़ो थो यूज़ करे, छा थो यूज़। AT कीबोर्ड एडवांस टेक्नोलॉजी consists of 5 pin connector
most found in Pentium 3rd and early Pentium 4 computer. Nowadays, this technology is almost outdated. उन खां पोइ ॿियो असांजो चए थो त ॿियो आहे PS upon to keyboard means personal system consists of 6 pin connector. हिन में 6 पिनूं हूंदियूं आहिनि कनेक्टर जो फाउंड इन न्यू जनरेशन कंप्यूटर्स. ही जेके नयूं जनरेशन आया आहिनि 5th 6th इन में ई असांजो हूंदो आहे. USB कीबोर्ड यूनिवर्सल सीरियल बस. वायरलेस कीबोर्ड विथआउट वायर्स कंसिस्ट ऑफ अ वायरलेस कनेक्टेड फ्रॉम USB. माना इहे असांजो वायरलेस कीबोर्ड आहे. माना हिन में असां वायर सां टच करण जी ज़रूरत न पवंदी हिन में. पोइ माउस, हीअ असांजो माउस आहे. त माउस इज़ एन अदर इनपुट डिवाइस दैट यूज़ टू पॉइंट एंड सिलेक्ट objects in the 2 or 3 dimensions of our computer. Basically, there are two types of mouse, the wheel mouse and the optical mouse. The wheel mouse is a mechanical mouse which works by the mechanical movement of a ball. असांजे व्हील माउस ही आहे ऐं उन खां पोइ असांजो हिकिड़ो ॿियो माउस आहे उनखे थो चए त द ऑप्टिकल माउस. उनखे ऑप्टिकल माउस चवंदा आहिनि. वर्क्स विथ द रिफ्लेक्शन ऑफ द लाइट. अगेन डिपेंडिंग ऑन द टाइप ऑफ कनेक्शन देयर आर 4 टाइप्स ऑफ माउस. हिन माउस जा बि 4 टाइप हूंदा आहिनि. कहिड़ा कहिड़ा हूंदा आहिनि? सीरियल माउस कंसिस्ट ऑफ 9 पिन कनेक्टर. हिन में 9 पिन हूंदियूं आहिनि कनेक्टरनि जो. कनेक्टेड इन COM communication or serial port. Now this technology is almost outdated. ठीक आहे. उन खां पोइ असांजो PS अपॉन PS पर्सनल सिस्टम कंसिस्ट ऑफ 6 पिन कनेक्टर फाउंड इन अ न्यू जनरेशन कंप्यूटर्स. हीअ असांजी नई जनरेशन में यूज़ थींदी आहे. USB माउस असांजो हूंदो आहे यूनिसेल सीरियल बस वारो. वायरलेस माउस हूंदो आहे. माउस विथआउट वायर्स कंसिस्ट ऑफ अ वायरलेस कनेक्टेड फ्रॉम USB. वायरलेस माना जंहिं माउस में अगरि वायरलेस माउस आहे त माना उन माउस में वायर असांजी कनेक्ट न हूंदी, वायर न हूंदी, वायरलेस हूंदो. पोइ आहे CPU असांजो आहे सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट. CPU आर सिंपली अ प्रोसेसर इंटरप्रेस द कंप्यूटर प्रोग्राम इंस्ट्रक्शन एंड प्रोसेस डेटा. CPU सेंट्रल प्रोसेसिंग यूनिट आहे हिकिड़ो ऐं प्रोसेसर आहे जंहिंखे असां को प्रोग्राम ॾियूं था त उहो उन प्रोग्राम खे जेका थो प्रोसेस करे ऐं असांखे आउटपुट ॾींदो आहे. CPU हैज़ 2 कंपोनेंट्स. हिन वटि 2 कंपोनेंट हूंदा आहिनि. कहिड़ा कहिड़ा? अर्थमेटिक लॉजिक यूनिट ALU एंड कंट्रोल यूनिट CU. The ALU responsible for earning out all the arithmetic calculation like addition, subtraction, division, multiplication, etc. मां चए थो त अर्थमेटिक लॉजिक यूनिट आहे. उन में असां कहिड़ा कहिड़ा ऑपरेशन परफॉर्म कंदा आहियूं? प्लस माइनस डिवाइड मल्टीप्लिकेशन etc. वरी चए थो त CU कंट्रोल यूनिट्स चए थो त कंट्रोल्स एंड मॉनिटर्स ऑल द ऑपरेशन ऑफ अ टाइपिकल कंप्यूटर. Example of CPU are Intel Pentium 1, 2, 3 and 4, Intel Dual Core, Intel Celeron etc. उन खां पोइ चए थो हाणे आउटपुट डिवाइस उन जा कहिड़ा आहिनि? द आउटपुट डिवाइस डिस्प्लेज द रिज़ल्ट ऑफ द प्रोसेसिंग ऑफ द इनपुट डेटा एंड द प्रोसेस इंस्ट्रक्शन. आउटपुट डिवाइस चए थो त माना उहो आहे जेको असांजो आउटपुट ॾेखारींदा. जीअं असांजी स्क्रीन थी वई, स्क्रीन असांजो आउटपुट आहे. एग्ज़ाम्पल ऑफ आउटपुट डिवाइसिस आर प्रिंटर असांजो आउटपुट आहे. मॉनिटर, स्पीकर, हेडफोन्स. मेमोरी इज़ द मोस्ट एसेंशियल कंपोनेंट ऑफ अ कंप्यूटिंग सिस्टम. इट इज़ यूज टू होल्ड द डेटा एंड इंस्ट्रक्शन ड्यूरिंग द प्रोसेसिंग बाय द CPU. Memory is also used to run any program. Basically, there are 2 types of memory, primary and secondary. मेमोरी जा 2 टाइप हूंदा आहिनि, प्राइमरी ऐं सेकेंडरी. मेमोरी तव्हांखे ख़बर आहे मेमोरी असांखे इन करे कमु ईंदी आहे छाकाणि त असां उन में का फाइल असां उन में स्टोर करे रखूं, महफ़ूज़ करे रखूं. प्राइमरी मेमोरी, हाणे प्राइमरी मेमोरी कहिड़ी आहे? द प्राइमरी मेमोरी इज़ द मेन मेमोरी ऑफ अ कंप्यूटर दैट इज़ यूज़ टू रन अ प्रोग्राम एंड टू होल्ड ऑल द डेटा एंड इंस्ट्रक्शन फॉर अ शॉर्ट पीरियड ऑफ टाइम. टेम्पररी माना टेम्पररी मेमोरी आहे असांजी. प्राइमरी चवंदा आहियूं उनखे. उहा असांजे प्रोग्राम खे इंस्ट्रक्शन करण में मदद ॾींदी आहे, एग्ज़ीक्यूशन में मदद ॾींदी आहे, पर कुझु टाइम लाइ. द प्राइमरी मेमोरी इज़ ऑफ वॉलेटाइल टाइप विच मीन्स इट लॉसिस ऑल इंफॉर्मेशन इफ़ द कंप्यूटर लॉसिस पावर. यूजुअली प्राइमरी मेमोरी इज़ ऑफ लोअर कैपेसिटी MBPS to few GPS. RAM रैंडम एक्सेस मेमोरी इज़ एन एग्ज़ाम्पल ऑफ प्राइमरी मेमोरी. मतिलबु त हीअ चए थो त हीअ असांजी हिकु चकर पावर असांजो ऑफ थी वियो कंप्यूटर जो, इलेक्ट्रिसिटी बंदि थी वई त असांजो जेको प्रोग्राम हूंदो उहो असांजो सेव न थींदो, उहो असांजो
उतां ई हटी वेंदो। रोम एंड रैम, रीड ओनली मेमोरी, रोम जो फुल फॉर्म आहे रीड ओनली मेमोरी। वी कैन ओनली रीड इंफॉर्मेशन फ्रॉम अ रोम, असां इंफॉर्मेशन पढ़ी था सघूं था रोम तां। वी कैन नॉट राइट न्यू इंफॉर्मेशन, एडिट मॉडिफाई एक्साइटिंग इंफॉर्मेशन, डिलीट इंफॉर्मेशन फ्रॉम अ रोम, असां न हुन ते कुझु लिखी था सघूं, न हुन ते असां कुझु डिलीट था करे सघूं। रैंडम एक्सेस मेमोरी रैम, वी कैन रीड राइट एडिट मॉडिफाई एंड डिलीट एनी इंफॉर्मेशन फ्रॉम द रैम, असां रैम तां का बि मेमोरी सां लिखी बि सघूं था ऐं असां उन तां पढ़ी बि सघूं था। सेकेंडरी मेमोरी असांजी कहिड़ी आहे? द सेकेंडरी मेमोरी इज़ अ परमानेंट टाइप एंड इट इज़ यूज़ टू स्टोर द इंफॉर्मेशन फॉर अ पीरियड ऑफ टाइम, यूजुअली सेकेंडरी मेमोरी इज़ ऑफ हायर कैपेसिटी इन गीगाबाइट्स, एग्जाम्पल ऑफ सेकेंडरी मेमोरी इंक्लूडिंग हार्ड डिस्क। सेकेंडरी मेमोरी असांजी परमानेंट मेमोरी आहे जिते असां पंहिंजूं फाइलूं महफ़ूज़ करे रखूं था, जिन में असांखे उहा घुर्बल हूंदी असां उहा फाइल उतां खणंदासीं। थी वियो अॼु असांजो लेक्चर इनपुट डिवाइसिस ते, असां इनपुट डिवाइसिस पढ़ियासीं। इनशा ॿिए लेक्चर सां वरी असां मिलंदासीं।